ये दी छोरी जकोन वो एके छोरान धणी करा। ए, भजन बोलेन आयेची की दबाटेन आयेची? तू भारी केरी वाते आटा जाव रे। हवा। हा? ए तांडे माईर दी छोरी छ। देख अब। अब म तमेन कशेन केणो वात, मार गामे वाळे नाय कारभारी शांत लई जाय केन म तमेन केरो कोनी। केरो कोनी तीव। हवा। हा। ये तांडे माईर दी छोरी छ। छ। अन वो एके छोरा सोबत वाया करा केरी, वो छोरी बी नाम मन मालम छ। ए भ्याऊ, आयचा रातेन भारी वेला ती, जाय तर घर सुकून येती। का? तू एक छोरी न दी छोरा करतो, आता थेचा कराई सामने ना। कोनी रे? हा। वो छोरार बी नाम मन मालम छ। छ अब फुटो नसीब। हवा। तू काई भजन करेन आयेची का नष्टम येर वर चाडी चुगली करेन आयेची? चाडी चुगली कोनी। हा। मन मालम छ, हानू न कळू मन क्या? तो महाराज बोलरोच तो महाराजेन ले जाव, झिलकरीर काई दोष छे भा माई। का? म गामे वाळेन बी पहिलेच के देरो छू। का? महाराज बोलरोच तो महाराजेन ले जाव। कोनी? हा। अतेर दी छोरी छ। छ। वो एके छोरा सोबत वाया करा केरी छ। अब एके सोबत लगा, या दिये सोबत लगा, हमने लेणो देणो छे। कारण हा। भजन कच अर्जुन। वा। ई तांडो कतरा आचो छ रे। हावनी। ई तांडो कतरा आचो छ। खूप काही सुंदर। चारी वडीती लोक कसे बेटे? कसे बेटे छ? एवढी ती लोक बेटे रे छ। हावे। ए बापू, नंगरा लेरो जी कोनी तू? लेल दो देवडी। कारण भजन कच। हा। ए तांडो भारी आचो, 3.5 किलोमीटर छ। काय मजा रोची तू? ये तांडे मा बाई घणी कुतर छ, तो मनक्या रे ए बदमाश लीडर छ रा। ए तांडो भारी आचो, 3.5 किलोमीटर छ। ये तांडे मा बाई घणी कुतर छ। तो मनक्या रे ए बदमाश लीडर छ रा। ओ, तांडो भारी आचो। वा, वा। ये तांडे मा छो बाई घणी कुचाळ छ। अरे, तम दोई ती दोई भाई काई गामेर सर्वे करेन आयचो काई आता? तू 3.5 किलोमीटर केरो, ई छो बाई घणी कुचर केरो। म कोनी केरे। कुणको? ये तांडे मा। हा। हा। छो बाई घणी कुचर छ। म कुणी बापू, म आपण डगर जाऊ छू। का? मग कशान ओतरा गळमेती फुकट कोनी बलाय बापू तो। बलाय कोनी तो मग कुठं खाऊ नी? का? मग कशान लू तूच केरो छे, अब तो येने देखो रे बा, म हात जोडू। हात जोड दे। छो मनक्या रे। बदमाश बडे लीडर छ। छक छे तमार कणी कुटा खाई री। ओंदेर नाम का के तू? म ओंदुर कुचू। कोण सा? उदे धोळे धोळे जत्रा इस्त्री कडक मार दे। घेरागिर तमार। कोनी? तांडो भारी आचो, 3.5 किलोमीटर छ। हा, ये तांडे मा। छो बाई घणी कुचर छ। छो मनक्या रे। ए बदमाश बडे लीडर छ। येना पको चावाय अनुभवी रे, अनुभवी। हे भिया। छो बाई लारो तारो लेरी रे, गाळी देरी। कदी गेरू? आबार बोले वाळो कद गो? मन काय मान? हा? हा, तो ना मारू केरी चाय, 3.5 किलोमीटर छ। तांडे मा। छो बाई घणी कुचर छ। छो मनक्या रे। ए बदमाश बडे लीडर छ रा। तांडो भारी आचो। 3.5 किलोमीटर छ। ये तांडे मा। छो बाई घणी कुचर छ। वो कुणसी जात? ए, अरे थांब रे, ए, ए, हो। ये भजने बद्दल नामदेव शाहू राठोड, हमार मामा श्री सामुती, ए याडीरो मोटो सुपुत्र, येने सामुती 101 रुपये शुभका। धन्यवाद। हा बा। देखीस ना? देख। तांडो तो खूप आचो छ रे। देख, 3.5 किलोमीटर छ। 3.5 किलोमीटर छ। कती छ आपणे खडक्याती आताणी। खडक्याती आते तोणी। हा, 3.5 किलोमीटर। 3.5 किलोमीटर छ। हा, आता घर बी वतराच छ। घर बी वतराच छ। पण आपण हिशोबेती बोल। कोनी? ये तांडे मा। हा, ये तांडे। छो बाई घणी कुचर छ। हा, कुची। अरे, उत्तुस लाल मेळ रोजी। हा, माटी के दिनो। माटी के दिनो, माटी सोपा होतो, बाहेर का के नाही? वो बाप, मामा, नाना, काकी, दादी, फुफी, नानी छ। उदे वो कोपराम बेठी जको। उदे ऊंच मुंडी करन देख री जको। हा, हा, जमे। उदे वो हेट नवगी जको। ए, आंगळी हेट कर। हात, हात भारी उठरो, 3.5 फीट हात ची, नु नु कररो छी। हावा। हावा। आणि भिया, हा, हा। ऊंचो। हावा। हा। येन पाको चावे अनुभवी रे, अनुभवी। ए भिया। छो बाई ताळो ताळो लेरी रे, गाळी देरी। हा, हा। वो लारे लागी जाए। 3.5 किलोमीटर से। ये तांडे मा छो बाई घणी कुचर से। छो मनक्या रे। ए बदमाश बडे लीडर से। असे लीडर चावच रे गामे माई। हा, लीडर चावच। जना स्वभाव छ। हाव। हा? हावच। पच। हा। छो माटी भळताणी धरे रे, काई केरे। ए भिया। एकमेकेन सलाह देरे रे, मीठो बोल रे। ए लोटो। बाई काई करी छ। ए 3.5 किलोमीटर छ। ए तांडे मा। ए छो बाई घणी कुचर छ। छो मनक्या रे। ए बदमाश बडे लीडर छ रे। हो। ये बदमाश लीडर केताणी। भिया। हा, हा। शेषराव गोविंद राठोड यांनी सांगते 51 रुपया। ओर नाम भी लीडर छ करन तोन देरो। हा? लीडर छ ओर नाम। हा, नितर तार फिल्टर पाणी काढच बजू। हे सातोसात। हा। हा, उत्तम पुन्हा पवार। हा। रेवाळ महिंदवाडी यांनी सांगते 21 रुपया। हा, भिया। आपण चाले तर छो जणी कुणशी छ। हा, छो जणी कुणशी छ। छो मनक्या लीडर कुण छ? हा, कुण छ? ये सुधो सुधो पटपट केद। वो केदू छु। हा। येन पाको चावे अनुभवी रे, अनुभवी। ए भिया। छो बाई लारो तारो लेरी रे, गाळी देरी। हा, हा। वो तो यूं केरी छ। 3.5 किलोमीटर छ। ये तांडे मा। छो बाई घणी कुचर छ। छो मनक्या रे। ए बदमाश बडे लीडर छ रे। ओ! ये बदमाश बडे लीडर केताणी। हाव। हमारो मामाश्री हा। सुखदेव राठोड ये याडीरो। हाव। तीसरा नंबरेरो बेटा, इंदे सामुती 51 रुपया। हानुज हमारो समदीराम देव राठोड रेवाळो धामोणी, इंदे सामुती 21 रुपया। और साथोसाथ हमारो समदी भगवान राठोड इंदे सामुती 21 रुपया शिवका करत, धन्यवाद। देख इसनाल छो माटी भळताणी झारे रे, काई केरे। बाईरी सला कोनी लेरे रे, बोल रे। वो तो यूं केरी छ। ए 3.5 किलोमीटर छ। ये तांडे मा। ए छो बाई घणी कुचर छ। छो मनक्या रे। ए बदमाश बडे लीडर छ रे। ओ! माटी कुणसे छ? हाव। बाई कुणसी छ? हा। हा? हाव। आशा। आशा। मनशा। मनशा। तृष्णा। तृष्णा। वासना। वासना। कल्पना। कल्पना। भ्रांती। भ्रांती। माटी छ। माटी छ। काम। काम। क्रोध। क्रोध। मद। मद। मत्सर। मत्सर। दंभ। दंभ। हंकार। हंकार। ये छो माटीन छो बाई लार लाग जार, बाद में तम काई करेवाळो छो रे? हाव। आबार रोहिदास महाराज केरतो। हाव। दारू पियो। दारू पियो। दारू पियो। दारू पियो। अरे दारू कहती है, मैं बाटल में रहती हूँ। ना हलती ना डुलती हूँ। कमजोर लोग मुझे पीते हैं करके मैं बदनाम होती हूँ। शाबाश। अच्छी देसी बाटे काऊन जाते हूँ। का? अच्छी हिंदी आती महाराज तुम्हारे को। और सारू भजन कच। हा। काई म देखो जना आवत बेटो जना। हा बे। सेज वाते चावच, एकच वाते कोनी। हा बे। बाई खिचरी लार। हा बे। माटी खिचरो आंग, वो सारू भजन। नेऊ नको रे दादा, नेऊ नको येरे सारू नंगारा मेली फिको। याच्यासाठी न गाड गाड मेली फिको, रे सारू न गाड गाड मेली फिको। नेऊ नको रे याला नेऊ नको। याच्यासाठी न गाड गाड मेली फिको, याच्या पासून गाड गाड मेली फिको। ए पावसेरी उदारीन आणली होती बोटी। गोरमाटीरी वाते। हा, बरोबर भिया। हा। एक गोरमाटीरी वाते बी छे यार माई। हा। मराठी बी वाते छ। हा। कुकाई मातो लगाई है। हा। ए पावसेरी उदारीन आणली होती बोटी। लागो मारो नसीब येरो, आदत छ रे खोटी। चोटी पकडन मार, चोटी पकडन मार, याला नेऊ नको। येरे सारू नगा गाडा मेली बिको, येरे सारू नगा गाडा मेली बिको। हो, हो, हो। नेऊ नको रे याला, नेऊ नको। याच्यासाठी नंगाण काढा मेली फिको। येरे सारू नंगाण काढा। काढा मेली फिको, माटी मस्त पिवनान देखो। कोनी? हम दसराव की दे इसनर। हाव की दे। दसराव जर करना के तो। हा। हे दसराव करना का चार पाच बकरा काटना का महाराज केतो दसराव। हा। वोर नाम छ दसराव। दसराव। समदीराव। समदीराव। हा, आजी जमाईराव। जमाईराव। पामणराव। पामणराव। हम दसराव करना के। हाव। बारक्या बारक्या घरे भार जाव। जाव। समदी समदी घरे मा आव। हाव, माय आव। जमाई खुणियाम जाव। जमाई खुणियाम जाव, सारी रात जागली करे और भार रसो केला। ए। हा। असे नमुन्यार हम दसराव कराचा। हाव। म्हणजे फिको पाणी कसो छ रे? हा, कसो छ। हा? हा। बाई आणि माटी खेचाची एकडी। हा। माटी एकडी जावचा। हाव। आणि बाई एकडी खेचाचा। हाव। बाई मातो पटक पटकन केरीच। हाव, केरीच। हा? अब या कलियुगेर माई। हाव। हमार तांडेम कुंभेसरी एक गाम छ। गाम छ। वो गामेर माई हमार उत्तम मामान, नामदेव मामान, सोनबा मामान, सेन मालम, तम कोनी आई हो। हा, वो गामेर माई 50% बाई विधवा छ। हाव। केर पाई? दारूर पाई। ये व्यसनेर पाई। हाव। पछ वो बाई खेचरी जोमत ओवडी केताणी। हाव। पछ वो घरे माई गॅस बी वेच नाकरो। हाव। ओर माई तुरी दाळ वेचरो। हा। ओजी मुंगेर दाळ वेचरो। वेचरो। अरे छिजारू दशा देखे जायनी। हाव। केताणी। हाव। नेऊ नको रे ह्याला, नेऊ नको ये। सारू नगा गाडा मेली बिगो, येरे वासू नगा गाडा मेली बिगो। ए, तुझ्यापेक्षा दादा याला मीच मारते राती। काळजी करू नको, मंगळ मंगळ मारे हाती। वा, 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 वा। कसो दंडा हाती मा। हा। येन घरे माई मार याला। सारू नको, येरे सारू नगा गाडा मेली बिगो, येरे वासू नगा गाडा मेली बिगो। बाई धर्म कवडा मोठो छ आजी। कतराच। पोलीस वाळा घरे मुंडा गान हुबरे गो तो ओन जाय देनी। जाय देनी। ओन चार वडी ओर कन गोकलच ओन। हा बा। ओन बाई केरीच। हा। तुझ्यापेक्षा दादा याला मीच मारते घरी। राती। हा। कतराई मारू दे, पण येर आदत कोनी जाती। हा। याडी दारू जर पिवाळो जर ही, हा। ओन घरेम ले जाव। हा। आणि हेट पटक नाकेरो न दन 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 धोयरो, हा। खुणियाम पटक नाकेरो दन दन धोयरो। याडी येर सामळन तम मारियो एक दाड। 12 महिना कुठं खाऊ कोण लागे येर सामळो म्हणजे याडी हो। हा। दन दन कुटेरो उलारे दाड केनी मन मारो केताणी। हा, रोहिदास महाराजन कुट नाके चालता। ओन का? तूच केला गोविंदना। हाव नी? हा। कुटो? कुटो? ओन बी कुटे सानू जायचो बाबा। हा। आपण काय कमी छे? हा। देती घेती नरकात जाती। हा। हा, कुटा खायरो, कुटा खायरो, खावणी चा माता हानू छेनी। हा। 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 इसे ना? हो। पछ काय हेगो? हा। वात केतो केतो हरदा आवगी। आवगी। वाटे रेल्वे स्टेशन कन आवगे। आवगे। देखे ना? हा। अब हमारो हा, कसो? ससरो। कतेर ससरो लगाना कर तू? कतेर ससरो किसरो मा? कतेर के को ससरो के जरा, मग ससरो दोणा कोण? ससरो हो तो मन आदळेस काय हो ना? हा, हा। काय लेणं देणं मन? हा। हट, वो सो काय जमीन। हा, जमीन। देख। हा, वय। हम गंगाखेडे मा आवगे। आवगे। एक आवगे जना एक माटी भेसी ला मेलो। भेसी ला मेलो। भेसी ला मेलो जना। हाव। वो भेसी शिंग ते कोकणे। कोकणे, आता चप्पर बद्द कळूस तो। छ काय? कोकण्याच। हाव। वो भेसीर शिंग कोकण्याच। हाव। हा, कोकण्याच जको वो तक ला मेलो। ला मेलो। अब वो ना 15 दाडे वेगे। हेगे। हेगे, वो माटी केलागो, म भेसी लायचू 50,000 एर। हाव। येर माई मार शिंग जाय, मुंडी जाया कोनी। कुणसो माटी? ई बोल रो जको माटी, कुणसो माटी रे? वो नाम कन बोल रे छे, बोल रे छे। हा? रोहिदास रे। हा, हा। येर माई मार मुंडी जाया कोनी केलागो। हा, जाय कोनी। येर माई मार मुंडी जाया कोनी। जाय कोनी। हानु तेरी प्रोग्राम। हा, तेरी रो। से लोक एवढी डिग्री आहे। डिग्री आहे। ई जाता जको मुंडी घाल दिनोच माई। माई घाल दिनोच। भेसी गळा तोळा की। तोळा की। असो वचाटी। वचाटी। हा, महाराज लटक। हा, ये भीतेन धडक। ये भीतेन धडक। ओर भीतेन धडक। ओ भीतेन धडक। हा, खातो, खातो। खातो, खातो। गामेवाळा पकडी दे। पकडी दे। केलागो ना। हा। महाराज मनक्याची केलागो तो। हा, तो भेसी मुंडी घालेर काई जरूरत। शिंगे माई मुंडी घालेर काई जरूरत होती। हाव। अबे केलागो। यार, 6 महिनाती म प्रयत्न करो तो लाय जनाती। 6 महिनाती प्रयत्न करो तो। हा यार, मग शिंगेम कना मार मुंडी जाय। ए शिंगेम मुंडी कना जाय। हा, कना घालू करन। कना घालू करन सोच रो तो। हा बे। जो मुंडी घालेर वकत छ। हा बे। नेऊ नको रे याला, नेऊ नको ये। ए, कसे सांगू दारूवाल्याचे उपकार। हा। ए मेला पडतो झोपून सारा, मीच करते पार। हा, हा, हा। बेटी छेनी आता, याना चपल्याती मार याला, नेऊ नको ये रे सारून गाड गाड मेली पिको, याच्यासाठी न गाड गाड मेली पिको। नेऊ नको रे दादा याला नेऊ नको, ये रे सारून गाड गाड मेली पिको, याच्यासाठी न गाड गाड मेली पिको। ए आबालज याचा कुत्रा चाटून गेला तोंड। ए भाटा मारा, छिजा मारा, घणे हे रे हाला। बोल, बोल। पुरे हेगे अपमान। हा। पुरे हेगे अपमान याला नेऊ नको। ये रे सारून गाड गाड मेली पिको, याच्यासाठी न गाड गाड मेली पिको। हे नेऊ नको रे याला। नेऊ नको ये रे सारून गाड गाड मेली पिको, याच्यासाठी न गाड गाड मेली पिको। हो, अशे तराती हमारो समाज छ। फिको खावाळ। हा। चरको खावाळ। हा बा। आजी सळोई तो घणो भारी बणाव समाज हमारो। हा, बणाव। ए सळोई खावाळ हमारो समाज छ। करतानी भजन कच। देखनी हमारो बानो कसो है तो दीक्षार माई, हा। हम कसो वागे, हा। कसो रे 41 दन बगर चेपलेर रे आणि पैदल आये। हा। जना वो दळेर माई म भजन केलागो। ए माहुर गडे पा मोरे बोलाचा। ए गड सारी ठालो दिसाचा। ए माहुर गडे पा मोरे बोलाचा। ए गड सारी ठालो दिसाचा। ए माहुर गडे पा मोरे बोलाचा। ए गड सारी ठालो दिसता। ए माहुर गडे पा मोरे बोलता। ए गड सारी ठालो दिसता। ए हमा कोनी आऊ मारे वीरणाल मेलू। ए गड सारी ठालो दिसाचा। आल्या। ए मा कोनी आऊ मारे वीरणाल मेलू। ए गड सारी ठालो दिसता। गडे पा मोरे बोलता। ए गड सारी ठालो दिसता। ए माहुर गडे पा मोरे बोलता। ए गड सारी ठालो दिसता। ए उमरी गडे पा मोरे बोलता। ए गड सारी ठालो दिसता। उमरी गडे मा मोरे बोलता। ए गड सारी ठालो दिसता। बानो दिसो ता। ए, सुशील बाई केरी मारी याडीन बोलू छू। या घर साली ठालो दिसाचा। सुशील बाई केरी मारी याडीन बोलू छू। घर साली ठालो दिसाचा। ए माहुर गडे पामोरे बोलता। ए गड सारी ठालो दिसोता। ए माहुर गडे पामोरे बोलता। ए गड सारी ठालो दिसोता। आहो। ईशनाथ, मी नाही बोले माझ्या बळे, सखा भगवंत हा, वाचा त्याची. वाचा त्याची. हा। हाई जीवन काई तुम्हार मळेवाळो छे रे। मळेनी। बार बार आयवाळो छे रे। हाव। आपण पामण हेन आयता। हाव, आयचो। पामण हेन जायरो। हा, सदे सदे ती जाव। पेले दाडेरो। हा, पामणो। दुसरे दाडेरो। पई। तिसरे दाडे रेवाळेन। अक्कल छे तमने। कतरा दाड हेगे? 3-4 दन हेगे। बस तोन छ काई? ये केरेच मग थोडा पामणो। तू कसेन केरेच? बस तिसरे दाड छे, अक्कल छे के? अब तुम्हार बरोबर बोलतो। हा? हानू रे नी। हाव। प्रेम द्यावा। प्रेम घ्यावा। प्रेम ही जगाचा विसावा। जगाचा विसावा। हा। हाई जीवन तुम्हार मळेवाळो छे। हा, मळे। कारण हा। नाशिवंत देह जाणार सकळ. आयुष्य खातो काळ सावधान। सावधान रे, वगत छ रे। आज येन काळ खायवाळो छ नी रे। तू तो मायके बोल रोज। दुमार मळच काई जन्म। तोन काळ खाई नी। केन खायवाळो छ? हमनेन खा जाय, पण तोन खाई नी। ये सारू भजन कच। हा। मन वाटाव तारे गुरुदेव, जीव मारो पामाणो रे। हा। मन वाटाव तारे गुरुदेव, जीव मारो। मन वाटाव तारे गुरुदेव, जीव मारो पामाणो रे। मन वाटाव तारे गुरुदेव, जीव मारो पामेणो। ए भिया, ए मारी आंगळीन चाबरे काढो, पिसा जातानी मारी छातीमा बेटो। तू परडाण करेन आजो रे गुरुदेव। जीव मारो पामाणो रे। वाटाव तारे गुरुदेव। जीव मारो पामेणो। ओ, ए सद्गुरु माऊली। हा वा। तार शिवाय हमारो कुण छ? हा। हमेन तार शिवाय केरो आधार छ? छेनी। देख मारी आंगळीन साप काटो। हा वा। विष जातानी मारी छातीमा बेटो। तू पानढाण करेन कना आयची? गुरुदेव। ए गुरुदेव। जीव मारो पामणो। पामणो छ। हा वा। आपण पामणो छा। हा वा। आजी, हा। असो समुद्र चौकोनी बाळो। ए वा। आजू बाजू रे। ए भियाल, चाल। डुबा डुबन हारो। ए डुबको पर काढ रे गुरुदेव। जीव मारो पामाणो रे। मन वाटाव तारे गुरुदेव, जीव मारो पामेणो। सद्गुरु विना सापडे ना सोय। धरावे ते पाय आधी आधी। धरावे ते पाय आधी आधी। हाव। ऊ मार्गदर्शन देवाळो छ। हा, गुरु माऊली छ। गुरु माऊली छ। हा। देख ईशनाथ। हाव। सेवा केर करेची? याडी बापेर। तो दूध कुण परायो? हा वा, दूध कुण परायो? मारी याडी। याडी। हा। नानक्याती मोटो कुण कीधो? मारी याडी। तारी याडी। हा वा। बोलेर कुण शिकायो? हा, मारी याडी। तारी याडी शिकाई। हा वा। पण तू वाया केती कीधो? तांडरीती। चोरीती। चोरीती। हा। फेरा कुण फरो? माम दो येन फरे। आंग कुण हेतो? म हेतो। लार लार। ओ छोरी रे। नवरेली, नवरेली। पण दूध केर पीदो तू? याडी। वन खीचो? हा। ढावलो कुण लीधो? म। वा। तू काय लीधो? केन बताने। कू लिदो? अब ये सुधो केरो छ ना, अब कू केरो था? धावलो लिदो? हा। ताडी बोलेर शिकाई। हा, बोलेर शिकाई। चालेर शिकाई। चालेर शिकाई। दूध पराई। हा, पराई। अब वात केर सांभळायची? मारी याडी। अब वात केर सांभळायची? कान फुकीर। कान फुकी म्हणजे? कान फुकी म्हणजे? उचा, तोन मालम छे काय कोई? एलवाई शेरेकात कच आपले समजू यार शेरेकात। हा। हा बा। अब वात वोर सांभळायची। हा, सांभळू छु। हा? हा बा। ये याडी के दिनी। याडी के दिनी। हा, कुण पाळो? हा, हा। कुण पोसो? कुण भोगो सकराजा? कुण भोगो सकराजा? कुण भोगो सकराज? कुण भोगो सकराज? या। हा, उजी। कुण पाळो, कुण पोसो ये या। या। बापा भोगो। हा, हा। सकराजा। याडी भोगी दकराजा। अब मालम वेगो, तार वायाम ढावलो तूच बोलतो। अब वात केर सांभळायची? अरे केतुन बापू कान फुकी। पण अतरा ऊ त्रास लिदीच। हा व। अतरा ऊ येला किदीच। हा। हा? हा व। वर उपकार फिटच का नाही? फिटे नी। करण भजन करा। हा। माता छ रे भिया रतनेरी खान। हा। नामे सारू माता हो बाय मान। हा, हा। ऊ तो दूध पराई। हा नो। सारी बोजा वटाई। ए भिया। दूध पराई रे। या दूधेरी डोर। ए कोनी फिटा वरो उपकार। माता छ रे भिया। रत्नेर खाना। नामे सारू मत हो बेईमाना। ऊ तो दूध पराई। हा व, बोजा वटाई। सारी बोजा वटाई। हा। दूध पराई रे। भिया दूधेर धार। कोनी फिटो वरो उपकार। हा, फिटच। ईशनाथ। का फिटे नी? ये मोबाईल मा एक आवडीक शिपणी छ। हा व। आवडीक शिपणी छ। हा, शिपणी म्हणजे? अरे सिम। हानु केतो जो नी। हा, सिम कार्ड। वर शिपणी केरो छु म। हा। वर जीव छ जीव। जीव। वर माई जर बॅलन्स घातली तर टुक टुक चालच नाही, चाले नी। चाले नी बॅलन्स। हा, बॅलन्स एर माई बी चावच। हा, ये माई चावच। एर माई बी चावच जना चालच। हा, जाऊ नी પછી ते असे अंकुश पवार घरे प्रति। बॅलन्स नाकेर काय होतं? हा, नाकलो नी। रिचार्ज। हा, रिचार्ज। होतच काय? छ। अरे ऊ कोनी? हा, कोण? एर माई चावच, नाकन चावच। हा, हा बा। नाही बोलाच। बोलाच। ये मोबाईल टावर आवजू मारे नानक्यासो बाळ रच ना खेतर माई रच। हा। वतवन पाना आ जावच। पाना आ जावच। हा बा। 9 महिना 9 दान पेटे मा बगाई। ए नऊ नाडी रो रे, तोना दूधा पराई। बोल, बोल। ऊ तो बोजा वटाई, तारी झोळी हलाई, ए दूधा पराई रे। कोनी फिटा वरो उपकार। राणे मागी वाता बांधिनी जोळी। ए बाबा। तारे वासा बेटा मग खादी गाळी। तोना लाडा कराई, तो प्रेमा धराई, लाडा कराई रे। कोनी फिटा वरो आह! असी याडीरो मोटो प्रेम छ। हा बा। फुलात फुल जाईचे, जगात प्रेम आईचे। घार फिरते आकाशी। हा, नजर त्याच्या पिल्यापाशी. कतराई बेटा बुडो हे जाय रे। हा, याडी वर चटको मुंडो चुमलच बेटा। चटको मुंडो चुमलच। हा। आणि याडी जर बेटा जर कतराई जर चोरी जर करो तो मारा बेटा चोटाच कस काय? चोटा केनी। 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 गुन्हो जर करना खेळो याडी जेवण सपात नाही करत रे। हा वे। आस याडी छ। हा। ओ याडी आणि बापेर हा। तुलना भीतेलार हुबरे वाळो बाप। हा, बाप। ओ छोरा नोकरी लागे दा। हा। ओकर रप्याई मत रे दा। मत रे दा। काई बी पार पाड़्यू कचा। हा। मार बेटान म नोकरी लगायो। हा। आज हिम्मत करे वाळो बाप। हा। वो बापेर उपकार फिटे नी करतानी। हा। टाइमेर बंधन छ। हा। करण। हा। आई रे मारी, लोरा रे, नंगारा रे गो। सेवालाल, जय सेवालाल। धन्यवाद महाराज।